ऐं जेके जज साहिब आहिनि उहे तव्हां खां मुतासिर थींदा? असां बिल्कुलु उम्मीद तो है कान इंशाल्लाह कुछ न कुछ हासिल करेंदासीं अल्लाह पाक के हुक्म सां। वॾी महिरबानी, थोड़ी देर में तव्हांखे ॿुधण जो मौक़ो मिलंदो, रखो। नेक्स्ट फौजिया, जब वो बंदा बात करे तब आप इंटरफेस कर सकते हो, ठीक है? सामने आपका कैमरा है, यानी आप बार-बार कर सकते हो जब वो बंदा बात करता है। अच्छा, कीअं उहो थियो? तो सेंटर में गया बरसा किलो से कर पाए। ओके, रोल ऑन कॉल। थोड़ा फौजिया थोड़ा करते जो मेरे पास है, रोते जो करते ऐसा तुम करो करते हो कल्याण ना ना होले मेरे पास है ओए कल्याण कल्याण बस सारी ये जगह है। ओके, रोल नेक्स्ट जल्दी चलो। अरे के साइन से तो साउंड। अस्सलाम वालेकुम। तव्हांजी चेहरे जी का मुर्क आहे न, ये छॾण देरी थी। माशाल्लाह, नात या कलाम पढ़ंदा आहियो? सुभान इन जे करे तुंहिंजी शायर चयो न त मुंहिंजी महबूब जी तारीफ़ रखी बड़ी मेहरबानी बाबा, मैं जाए के लो थोड़ी देर था बताता। क्या है? अदा चेक क्या कर रहा है? तू आगे बैठ चल बा। साईं छा नालो? दोस्त दी बर किथा है? सच मेल खां ऐं केतिरो सफ़र तय कयो? सच मेल 70 सच मेल मां 30-40 किलोमीटर खां वध करे आयो। माशाल्लाह, छा था फील कयो, छा था महसूस कयो? खुटी तो आवाज़ ते थोड़ा जज हुन खे मार्क ॾींदा, कॉन्फिडेंस लेवल लूज़ न करियो। असां तव्हांजी कामयाबी जे लाइ दुआ था कयूं, ठीकु आहे भाई? थैंक यू। नेक्स्ट तव्हांजो नालो छा आहे? अच्छा, मोहम्मद आज़ी, ॿुधायो किथां आया आहियो? ऐं तयारी कीअं थी आहे? छा उम्मीद आहे? इंशाअल्लाह तव्हां कामयाबी। यूं हाणे थोड़ी देर ॿुधूं था। वॾी महिरबानी, तव्हांजे लाइ नहीं कंदा। आगे करते अभी अगर तू आया ना सीधी तेरे को बाहर दफन कर दूंगा मैं। अयान वरी जो अदा यू सॉरी वगैरह आइडिया। सॉरी अदा, टेक्निकल गलती थी यार। मामू रोल ऐसे नहीं कर रहे। ऑन गॉड क्यों? अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम व रहमतुल्लाहि व बरकातहू। तव्हांजो नालो छा आहे? नालो फिदा हुसैन जोशुआ। ऐं हीअ ॿुधायो किथां खां आहियो तव्हां? मां दौलतपुर शहर ऐं ॻोठ विठा खां जोशुआ ज़िले नवाबशहर में सभ खां वॾो ॻोठ आहे, उन ॻोठ मां आहियां। ऐं केतिरो अर्सो थी वियो अथव नवहाली में तव्हां? जी तक़रीबन 20-25 साल असांखे नातखानीअ में थी विया आहिनि। अल्हम्दुलिल्लाह हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम छा सोची आया हो ऐं कहिड़ो जज़्बो खणी आया हो? कोशिश कामयाबी सोची नहीं सर करे थोड़ी कामयाबी हिते कीअं ॿुधायो छा थियो आहे? ॾाढी ज़बरदस्त ॻाल्हि कई आहे। अलाह साईं तव्हांखे सुभाणे में तव्हांजे हसीन तौर ते वॾी महिरबानी। नेक्स्ट सलाम। छा नालो आहे? मोहम्मद मुस्तकीम। मोहम्मद मुस्तकीम। स्कूल में नात पढ़ी आहे? जी हाँ। तराने खां पोइ जेका नात थींदी आहे इहा पढ़ी? हिकिड़ी दफ़ा। हिकिड़ो दफ़ो? सिर्फ़ु हिकिड़ो दफ़ो नात पढ़ी आहे? जी हाँ, एक दफ़ा। ॿियो किथे किथे पढ़ी अथव? कंहिंजे साम्हूं? फिल्म में पढ़ी आहे। मिलाद में पढ़ी आहे। अॼु तव्हांखे हिते नात पढ़ाईंदासीं सिंधगी जे प्रोग्राम में आयो आहे मुस्तफ़ा में। यकीनन मूंखे लॻे थो तव्हांजो जेको जज़्बो आहे उन मां तव्हां यकीन सुभाणे थी वेंदो। तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां वधाए मुस्तफ़ा रहियो। नेक्स्ट क्यों? अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम व रहमतुल्लाहि व बरकातहू। किथां आयो हो वॾो? साईं नवाब शाह। नवाब शाह जा आयो। नालो छा आहे? गुलाम रसूल। गुलाम रसूल। गुलाम रसूल केतिरो अर्सो थियो आहे नात ख़वानी में?
अल्हम्दुलिल्लाह मूंखे 6 खां 7 साल थिया आहिनि। 6 खां 7 साल मतिलबु ॾाढो सुठो एक्सपीरियंस आहे, तव्हांजो तजुर्बो तव्हांजो तमामु घणो आहे। अल्हम्दुलिल्लाह महफ़िल में पढ़ंदा रहंदा आहियूं, तजुर्बो हूंदो वेंदो इंशाअल्लाह। अॼु कुझु सिखंदासीं जजिस खां बि मुलाज़िमनि खां बि इंशाअल्लाह ताला। ॾिसूं त 6 साल जो तजुर्बो तव्हांजे कहिड़े कमु अचे थो, तव्हांजे लाइ तमामु घणियूं दुआऊं। थैंक यू। अच्छा मामू आप लोग ओके हो? 10 मिनट चाहिए। वालेकुम अस्सलाम रहमतुल्लाहि व बरकातहू। तव्हांजो नालो छा आहे? सैयद मोहम्मद शबीर अली। ऐं किथां खां आया आहियो? अच्छा, दूसरी कहाँ